सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कल देखल गेल शबान के चांद, शबे बारात 28 मार्च के। जदयू में हो गेल रालो सप्पा के विलय। उपेंद्र कुशवाहा बनावल गेलन जदयू संसदीय बोर्ड के राष्ट्रीय अध्यक्ष। पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी पर हमला पूर्व नियोजित न हल। सुरक्षा में चूक के चलते उनका पैर में आयल चोट, ऐसा चुनाव पर्यवेक्षक सौंपलन रिपोर्ट। 84 दिन के बाद एक दिन में कोरोना के मरीज 25,154 गो भेटैला। दुनिया में संक्रमित सभे के आंकड़ा 12 करोड़ के पार कर गेलक। 9 गो बैंक यूनियन के संगठन 15 और 16 तारीख के हड़ताल के आह्वान कैलका है। सिपाही भर्ती परीक्षा में 61 गो अभ्यर्थी के कदाचार में लिप्त पकड़ल गए, जेकरा में 55 अभ्यर्थी के गिरफ्तार करल गए। हाजीपुर पुलिस लाइन में महाशिवरात्रि के अवसर पर बार बाला के ठुमका लगावे पर 11 गो पुलिस कर्मी सभे के सस्पेंड कर देवल गेल। पटना के कारोबारी से 1.46 करोड़ नगद के साथे 2.4 किलो सोना के लूट होयल। बाकी पुलिस 3 घंटा के अंदर 2 गो लुटेरा के साथे उस सामान के भी बरामद कर लेलन। विश्व मगही परिषद नई दिल्ली अंतर्राष्ट्रीय मगही चौपाल के आयोजन करल, जेकर विषय हल होली के रंग मगहियन के संग। एकरा में देश विदेश के मगही कवि सभे भाग लेलन। एकर संचालन लालमणि विक्रांत कैलन। एगो महिला के हत्या के विरोध में ब्रिटेन में पुलिस और प्रदर्शनकारी अपने में भिड़लन। पाकिस्तान के खैबर पाख्तूनख्वा में मंदिर तोड़ फोड़ के आग लगावे वाला भीड़ के हिंदू समुदाय माफ कर देलक। नेपाल के एगो सरकारी कार्यालय में बम विस्फोट होवे से 8 आदमी के मौत के खबर है। अफगानिस्तान में हिंसा के दौर जारी है। 24 घंटा में 30 आदमी के मौत के खबर है। गया टीशन पर धरायल 22 किलो गांजा, एगो धंधेबाज के भी गिरफ्तार करल गए। रेलगाड़ी के चपेट में आवे से परैया गुरारू स्टेशन के बीचे परैया खुर्द गांव भीर 50 गो भेड़ा भेड़ी कट गए। कल से गया आसनसोल पैसेंजर के परिचालन शुरू हो गए। नव साक्षर महिला सभे कल दिलन महापरीक्षा। ब्रह्मजोनी पहाड़ स्थित जल आपूर्ति केंद्र में खराबी आवे से गया जी के ढेर मुहल्ला में पानी के सप्लाई बंद होवे से लोग परेशान हत। गजेंद्र लाल अधीर के लिखल 5वां पुस्तक प्यासा जीवन के लोकार्पण कल गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में कैल गए, जेकर लोकार्पण डॉक्टर प्रोफेसर उपेंद्र नाथ वर्मा कैलका। और अब कुछ खेल के समाचार। युवा बिहारी ईशान किशन और कप्तान कोहली के अर्धशतकीय पारी के बदौलत भारत दोसर का T20 match England से 7 विकेट से जीत लेलक। उन्हें महिला क्रिकेटर पूनम के शतक के बावजूद चौथा एक दिवसीय मैच में दक्षिण अफ्रीका भारत के हरा के सीरीज 3-1 से जीत लेलक। विजय हरारे ट्रॉफी के फाइनल मुंबई उत्तर प्रदेश के हरा के जीतल। जहां तक मौसम के सवाल है, बदरी हटते 5 डिग्री तापमान ऊपरे चढ़ गया, माने गर्मी तेजी से आ रहा है। रात के अभी ठंडा है। ई मौसम में बचथिन, कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।